नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। सपा नेता आजम खान लखनऊ स्थित विधि विज्ञान प्रयोगशाला में आपन आवाज का नमूना दी हैं। कोर्ट द्वारा रामपुर के डीएम और एसपी के आदेश दियल गईल कि ऊ एफएसएल से संपर्क करके दिन और समय तय करावे और आजम खान के एकर जानकारी दियल जाओ। एमपी एमएलए कोर्ट द्वारा आजम खान के भी तय वक्त पर लखनऊ में उपस्थित रहने का आदेश दियल गईल। ये आदेश कोर्ट द्वारा उनके खिलाफ टांडा थाना में दर्ज SC/ST एक्ट के मामला में दियल गईल। अब ये मामला का सुनवाई 23 अगस्त के हुई। समाजवादी पार्टी के राष्ट्रीय महासचिव आजम खान के खिलाफ 7 अगस्त 2007 के विधानसभा चुनाव में भाषण के दौरान टांडा थाना में दलित समाज के प्रति आपत्तिजनक और जात सूचक शब्दन का इस्तेमाल कैले के आरोप में बसपा नेता धीरज कुमार सील द्वारा मुकदमा दर्ज करावल गयल रहे। एमे पुलिस विवेचना के बाद चार्जशीट कोर्ट में दाखिल कैलस। पिछले दिन हाई कोर्ट द्वारा सपा नेता के रीट के खारिज करत हुए आवाज का सैंपल देले का आदेश दियल गयल। अब ये मामला में एमपी एमएलए कोर्ट द्वारा बुधवार के डीएम और एसपी के आदेश दियल गईल कि आजम के आवाज का नमूना लेले का तारीख मुकर्रर करावल जाओ। कोर्ट भी कह रहल बाटे कि तारीख तय करवले के बाद सपा नेता के एकरे बारे में अवगत करावल जाओ। कोर्ट द्वारा आजम खान के विधि विज्ञान प्रयोगशाला लखनऊ में उपस्थित रहने का आदेश दियल गईल। ये मामला का अगला सुनवाई 23 अगस्त के हुई। सपा नेता आजम खान के खिलाफ दर्ज SC/ST केस में उनके भाषण का कैसेट तैयार करे वाला गवाह संजय द्वारा कोर्ट में पेश होकर अपन बयान भी दर्ज करावल जा चुकल बाटे। साथ ही आजम खान के अधिवक्ता द्वारा जिरा भी कल गई कि उनका गवाही पूरा हो गई बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।